जूता कहलस मोजा से, जूता कहलस मोजा से कि हमरे बल पर कूदेल, ये अज्ञानी हम कहीं तू हमरे के ना बुझेल। तो मोजा कहलस ये जूता तू मत कर अभिमान, ऐठल छोड़ा हमारा ऊपर कैले नहीं खे एहसान। तो मोजा के ये बात सुन के जूता कहलस डांट के, एक दिन जो हट जाइन तो जियान हो जाइबा फाट के। तो जूतवा कहलस, जब इतना बात जूतवा कहलस तो मोजवा कहलस कि सुने ये जूता बात के मानव भइल गुमान बा तहारा, इतने कारण रहे हरदम दरवाजा के बहारा। तहार इहे रहन है कि पेन के तरह के केहू घर में ना जाला। बिल्कुल। तो जूतवा कहलस कि तहारा या वही मालूम नहीं खे होला हमरो मालिश, हफ्ता में दूसरे तीसरे दिन होत रही ले पालिश। तो मोजवा हाँ, तो मोजवा कहलस कि सांच बात पर आँच लगेला, कहला पर खिसिया लो, आ जन्मे के तू फुहर हुआ कहियो नहीं नहा लो, पुलिसवे भर होला नहिले कहिया के बाड़ो। तो जूतवा कहलस कि देखो आन शान के बात में पहले हमरे नौआ आवेला, आ तहरा के केहू ना पूछे हमरे के देखलावेला। कहीं लड़ाई झगड़ा होला तो केहू कहेला कि मारब जूता निकाल के, काहे ना केहू कहेला कि मोजा निकाल के मारब। बिल्कुल। तो मोजवा कहलस कि सुने ये जूता या वहीं तहारा धैले बटे भुलाओ ना, आ छठियारा में तहारा कहियो पड़ल नहीं बिछाओ ना। इतना बहस तराज ले कहियो रजाई गदा में गोल बढ़ो कहियो ना। तो जूतवा कहलस कि देखा हम कहाँ कहाँ जाइले, आग भौर में हम घुसिले तू घुसब तो जड़ जइबो, आ हमारा इतना खट दे बनू तो दाँत चियार के मर जइबो। तो मोजवा कहलस कि हम जानते नहीं तू के हुआ कहाँ रहेलो, कि वही जोग तू बटले वाला रहेला गोबर गोथार पर, आ इतने कारण तहके केहू धरेला नहीं कपार पर। तो जूतवा कहलस कि देख एगो औरी गुड़ बा हमरा में, कि हमरा के खरीदे गइला पर लागी बहुते दमड़ा, आ फोम ओम के मत बुझिया हम ही पक्का चमड़ा। मोजवा कहलस कि तहार दवाई हम जानतनी, हफ्ता भर पानी में रहब एके दरी छितर जइब, आ फूल गुल के तुमा होकबा परल परल तू सर जइब। तो अंतिम में जूतवा हार मनलस, आ कहलस कि जूता कहले ये मोजा अब तहरे विजय बहारी बा, कहे कि जवन गुड़ अवगुड़ हमरा में तहारा सब जानकारी बा, पड़ोसी हुआ। तो हृदयानंद विशाल कहेले यही से बहसल ना जाला, आ बहसू के बहसू ये भाई कहीं ना कहीं भेटा जाला। सबके प्रणाम, जय भोजपुरी जय भोजपुरिया। देखिए कितना बेहतरीन कविता यहाँ के लिखनी, आ बिल्कुल सलील तरीका से यहाँ के कविता लिखनी, आ बहुत ही वायरल चलला। मान ली कि ससुरारी वाला थोड़ा एगो होकर, तो चली ससुरारी पर एगो कविता सुनाए तनी कि एक दिन हमके सपना में एगो ऐसन चुड़ैल लौकल, आ मुँहवा बा के बहिया फैला के हमारा ऊपर छौकल। तो हम कहनी कि ये चुड़ैल तू उतनो नैखू मार खा, आ तहरा ले लमहर चुड़ैल से हम कइले बानी बियाह। एह नाते तहार पहुना लागब, एह नाते तहार पहुना लागब, हमसे लिह मत पांगा, आ हम का जानी कि खाड़ बिया मौगी पिछवे लेके एगो झांगा। कहलस चुड़ैलिया कि देख ले बनू तो उड़ जाई तहार निंदिया, आ ये पहुना तनी पिछो झाँक लखाड़ बिया बड़की दीदिया। चिला चिला के मेहरारू के कहले रहनी हम भूतनी, आ देखते हमार निमने मुहुआ सूख के हो गल सुथनी। कौनू दाव न लहल तो सोचनी भगले में आज भलाई बा, आ ई चुड़ैल एकर बहिन चुड़ैल, आ बरम पिचास एकर भाई बा। एक्के झांगा में अंगी टूट गई, एक्के झांगा में अंगी टूट गई, फंस गई ससुरारी में, आ लबदा आवेलन आखोर नाठी लहले सभे रहे तैयारी में। तो सब से हरनी तो मिर्गी वाला कोइनी घर में नाटक, आ बेना हौकल सभे खोल के जंगला के मारी फाटक। देखते हैं जोर हम भगनी छड़क के मेहरारू के डरे, आ बीच में कहीं रुकनी नहीं एक्के दौड़किया में घर है। तो हृदयानंद विशाल कहेले केहू में इतना दम नहीं खे, जे मेहरारू के चुड़ैल कही वो भूत से कम नहीं खे। सबके प्रणाम, जय भोजपुरी जय भोजपुरिया। तो चली यहाँ के रहनिया हृदयानंद विशाल जी बहुत ही बेहतरीन कविता यहाँ के बोलनी। बाकी यहाँ के खातिर का प्रतिक्रिया और कमेंट करके ज़रूर बताएं। अगला वीडियो में मिल जाए, तब तक खातिर धन्यवाद।